ले। रोटी तो पाछे ले जाऊंगा, एक बार ना। इतनी हिम्मत होगी तेरी? भूल गई के तू, तेरा बाप मेरा बाप पे पैसे लेके काम चला रहा है, और जो ये तेरी किताब आवे है ना, ये मेरा बाप के पीसां की आवे है। माँ, बस में तो घणी भीड़ हो रही थी। बेटा, हाँ तो प्राइवेट में जावां रे, फिर उसमें भाड़ा लागे रे, सरकारी में न्यू भीड़ रहे, यो आपां कार्ड करा रख्या ना। ले। आगे तम? हाँ, आगे। अर तम? मैं तो काम पर तै आया हूँ, मैं तो न्यू सोचा कि तड़कै आओगे तुम। तू तो काम पे तै आया है, और खुशी? या भी मेरी गेल्यां जा रही थी। बाबू, बेबे ने भी ले गया था काम पे। न्यू बता, एकली घर में कित छोड़ूं था छोरी ने, स्याणी छोरी। क्यों, एकली ने घर में किमे खावे था? और तू गेले क्यों ले गया उड़े? माँ, मन्ने तो कही थी बाबू तै, अक घर ने छोड़ जा, काम कुम कर लूंगी और पढ़ भी रह लूंगी। बाबू नू बोला, अकेली क्यूकर रहवेगी घर ने? देख ले, तेरे तै स्याणी तो छोरी है, बिगाना घरां जाके तन्ने। एक बात बताऊं, बिगाना घर कोनी, उनके बालकां धोरै आराम तै बैठी थी और भीतर बैठी थी। और एक बात बता, अक्षर कितने बढ़िया आदमी है, देख कितनी मेर करे, हर टाइम अपना साथ दे हैं, कोई बिराना घर में थोड़ी काम बढ़िया है, आपके घरां है, जिसे भी आपके घरां है, मन्ने कोनी लागदे। और आज तो ले गया छोरी ने उनके घरां, आज तै पाछे छोरी ने उनके घरां नहीं ले जाएगा, ठीक है? ले, या कौन सी बात कही? कौन सी बात के? ठीक है, तू काम पे जावे है, तने पीसे देवे है। चल, घर ने चल। छोरी ने ना ले जी पाछे। बढ़िया हो गया, ठीक सै आगी तू। कोनी ले जांदा। तू तो घर ना होगी तो एकली छोरी ने किस तरह छोड़ जाऊंगा? मन्ने कहो तो थे रह जा, फिर रुकी कोनी मैं। अंकुश रे, अंकुश है? क्या हो गया? क्यों? दूध लेके आणा था, कित गया अंकुश? वो मन्ने भेज दिया प्लाट में। प्लाट में क्यों भेज दिया? वो तराई कर लेगा उड़े। बण्या तो सही ना, तराई क्यां की करेगा? दिमाग दुमुग सै के नहीं तेरे में, तन्ने बेरा कोनी, जो बना के जा रहे हैं उसकी तराई होगी, ईंटां ने भेज देगा। फिर मजदूर गए? और मैं न्यू आया हूँ, मजदूर गए जब पहुंच गया। छोरे ने थोड़ा समझा भी दिया कर, देख ताऊ लक्खी की छोरी आई थी और अंकुश की किताब लेके पढ़न लगी। थोड़ा पढ़ाण का भी वो राख ले उस पर गौर। मैं तो बतेरा समझाऊं, तू ए किमे ना कहंदी। और वो पढ़ के के न्यारी बन जाएगी? रहने मजदूर के बालक मजदूर ए बनेंगे। या बात मतना कहो। क्यों? के बेरा कौन कामयाब हो जाए? किमे कामयाब ना हो। उस पर गौर दे ले, उन्ने धमकाया कर, कह दिया कर उसने पढ़ने की, सारे दिन बाहर हांडे जाओ। मैं तो बाहर रहूं हूँ, तू घर में रह, तै धमकाया कर। बेटे का तो बाप के दाब होया करे, और मैं के उसने धमकाती कोन्या, तू के सोचे उस तै कहती कोन्या कुछ, मन्ने ना जाणता वो अक मेरी माँ भी है। क्यों छोरे पीछे पड़ रही है? एक औलाद है, काटण दे काचे उसने। काचे तो जब काटेगा, जब पढ़ लिख के कितना कामयाब हो जाएगा। क्यां ने कामयाब होना उसने, इतना कमा रखा और कमा दूंगा, बैठा खावै वो। मैं सही कहूँ तो ना, मेरी मान ले या बात। किमे सही ना है। बुढ़ापे में अपना सहारा बन जाएगा, और ना बिगड़ गया ना, तो दो रोटियां ने भी तरसांगे आपां। के बात है, घर में बड़ते खाऊ पाड़ू लगी। तेरी औलाद कोनी के, इस तरह करण लाग रही तू? और किसकी औलाद? तो करा तो इस तरह है, तुम पड़ोसी ही हो। आपने गलत लागे है, पर मैं सही कहूँ तने या बात। इतनी सही ना कहा कर, बतेरा समझदार सूं, मन्ने बेरा है किस तरह घर चलाना। मन्ने 1 घंटा हो गया उसकी बाट देखते, दूध लेके आना है, मैं जाऊँ दूध लेणी। अरे तो दिमाग तो घूम गया, कह तो दिया और भेज रखा है, उन्ने सपने आवे हैं। ठीक सै, देख लियो आप। के देख लियो, घर में बड़ते कलेश करेगी। बस आखिरी में यो काम, मुंह बना लेगी। रोटी टिका लिया। आए खुशी। हाँ माँ। एक तो तू बेबे देहळियां में बैठ के ना पढ़्या कर, टूटी फूटी जिसी भी खाट है ना, खाट पे बैठ के पढ़ लिया कर, हैं? माँ, भीतर अंधेरा ज्यादा था, तब मैं उरै आके बैठ गई थी। तो पाटड़ी लेके ओड़ै सी बैठ जा कर बेटी, देहळियां में कोनी बैठ्या करे हैं, हैं? और मैं न्यू कहूँ, ये इतने बड़े बड़े चश्मे चढ़ गए, किताब पढ़ पढ़ के तू जमा आंधी होगी, ना पढ़्या कर इतनी। माँ, पढ़ूं ना गी तो बाबू के सपने पूरे क्यूकर करूंगी? बेटी, बाबू के सपने का तो बेरा कोनी, तू आंधी जरूर हो जाएगी, हैं? उसके चक्करां में वो तो न्यू ए कहे जागा, "पढ़ ले बेटी, पढ़ ले बेटी।" माँ, एक तो बाबू है जो मन्ने हमेशा नू कहता रहवै है, "पढ़ ले, पढ़ ले।" और एक तू है, आते ही नू कह दे कि ना पढ़्या कर, हमेशा के कहती रहे है। मैं न्यू कोनी कहंदी बेटी, आपां गरीब सां, किमे घर के काम भी करवा दिया करे, घर के काम सीखेगी, आगे सी तने ब्यावांगे तो गाल कोनी दुआओगी। बस इतना ही पढ़ ले भाई, ये आपका थोड़ा बहुत घर गृहस्थी में फोन मिला ले रे, हिसाब कर ले रे, बसां में जाओ तो नंबर देख ले बेटी। माँ, नू बता, आपां इब गरीबी में जी रहे हाँ, मैं कोनी चाहती कि आगे जाके मेरे बालक हो, वे भी इस गरीबी में जीवें। आए बेटी, गरीब कदे उभरे हैं? गरीब तो हमेशा गरीब ए रहवै है। ये सपने हो हैं, सपने कितने देख ल्यो, लेकिन सपने गरीबां के तो पूरे मन्नै होंदे देखे कोनी। माँ, सपने भी जब पूरे होया करें, जब आपां मेहनत करां। हाँ, मेहनत में तो कसर तेरे बाबू ने भी कोनी घाली थी, हैं? वो मजदूर ए बन के रह गया। अर नौकरी तो पीसां आले लाग्या करै हैं, जिसके हाथ में पीसे वो हूँ भी ऐश में, अर नौकरी भी लाग जावे तो। माँ, किस्मत किस्मत की बात होवै वा तो। अर ऊं भी भगवान पे भरोसा राख, एक ना एक दिन नौकरी में जरूर लागूंगी। ए, यो भगवान भी पीसां आळां का ए साथ देवै है, उन्हें की किस्मत लिख राखी है, हैं? माँ, तू भी जमा ए भोली रहगी। भोली कोनी बेटी, मन्नै गरीबी देखी है, हैं? मैं गरीबी नै जमा बावली बणा राखी हूँ, अर मन्नै तो न्यू लागदा कोनी कि तू भी पढ़ लिख के नै किमे अफसर बण जाएगी के। माँ, तू भरोसा राख तेरी बेटी पे, एक ना एक दिन तेरा नाम जरूर रोशन करेगी। भरोसा तो बेटी मन्नै सै, फिर भरोसा मैं किस किस पर राखूं? एक तो जमाना खराब है, हैं? अर एक ये दुनिया पीसे आळ्यां की है, गरीबां के कोई काम कोनी बणदे। माँ, टेंशन मत ले तू। अर रही काम की बात, तू मन्नै बता दिया कर, मैं पढ़ते ही काम भी करवा दिया करूंगी अर फिर पढ़ लिया करूंगी। दो दो काम कोनी हो बेटी, एक तो तू मन्नै घर का काम करा दे, फिर तू किताब पे बैठ जा। आए, किमे तो तू सूखी पड़ी है, फिर जमा ए मर लेगी। माँ, मेरी टेंशन मत ले तू, मन्नै बस काम बता दिया कर। ए, तेरी ए टेंशन है, मन्नै इतनी उम्मीद की कोनी। उम्मीद तो टेम तै खा ले पी ले तै तो बस ले गिर किताब पे बैठ जाएगी, ले गिर किताब। स्कूल में भी तो पढ़दी होगी, ओड़ै ओड़ै पढ़ लिया कर बेटी। जब 24 घंटे आगे बुक रहेंगी ना, उनमें पढ़ूंगी, जब मैं कामयाब होऊंगी। और तेरी ताई बतेरी कै गई थी, और वा उनकै लीला मारी थी। वा इतनी पढ़ी, इतनी पढ़ी, उसने के करया था वो मास्टरनी का, JBT के कह्या करै, JBT, हाँ, करी थी ना। ए बेबे, सासरै जाके उसकी बारी आई है, नौकरी लाग गई वा छोरी। तो माँ देखो, लाग तो गई ना, मेहनत ही थी उसकी भी। बेटी, कितने दिनां में जाके, इतने दिन तो दुख भोगे हैं। तो माँ, आज ना तो काल, और काल ना तो परसों, एक ना एक दिन नौकरी तो जरूर मिलेगी। न्यू कहूँ, लासी तो मैं ले आई, रोटड़ी घालांगे, रोटी खा लिए, ठीक है? ठीक है माँ। और धर दे या किताब, मान लिया कर कहना। माँ, बस यो एक चैप्टर रह गया, यो पढ़ लूँ, फिर धर दूंगी। ठीक है। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? आलू काटूं हूँ। आलू काटै है, क्यां तै? सब्जी बनाऊंगी। सब्जी बनाओगी? तन्नै बेरा कोनी मेरा जन्मदिन आज है? फिर बोहता के खागा? फिर ये आलू की सब्जी क्यां तै बनावै है? छोले गेरूंगी ना मैं। और ये छोले, मटर पनीर की बनानी थी। फिर इन्हें धर दूंगी, मटर पनीर की बना दूंगी बेटा, या कौन सी बात कही तन्नै? घरां बनाओगी? और कित बनाऊंगी, घर नहीं बनाऊंगी रसोई में? कौन बनावै आजकल जन्मदिन घरां? मैं तो बाहर ले जाऊंगा मेरे दोस्तां नै। बाहर ले जाएगा? और? घर नै बुला लिए, बना दूंगी सारे की। घर नै कोनी आवैं, सारे हाई फाई बंदे हैं। न्यू कह बाहर तेरा बाबू और पे लिए यार, बाहर होटल में पार्टी करांगे। देसी घी का तो हलवा बना दूंगी और खीर बना दूंगी और या आलू छोले की सब्जी बन जाएगी। कोई कोनी खांदा हलवे, सारे पिज्जा बर्गर खाणी है। देसी खाणे की होड़ हो है। फिर आजकल के बालक होड़ कोनी मानते। अपने बाबू तै बूझ लिए, के कहे। बाबू तो दे देगा, फिर कदे मैं तो बाबू पे ले जूं, अर फिर शाम नै घर आऊं तो फिर न्यू कह क्यां तै ले गया, न्यू है, न्यू है। ठीक सै बेटा, ले जाइए, तू के मानै है मेरी? और ले के जाऊंगा। फिर वो तो मन्नै बेरा है, तू ना मानै और लेके जागा। कित सै बाबू? बाहर नै जा रहा है, इब आ जा थोड़ी देर में। ठीक सै, ये तो घरां न्यू करै, तम ही खा लियो। अर मन्नै रुपये दे दिए, मैं बाहर मेरे दोस्तां नै पार्टी दे आऊं अर मैं बाहर खा आऊंगा, मेरी ना बनाइए। ठीक सै, मैं तेरे बाबू नै कह दूंगी। हाँ। चला जाइए। हाँ, ठीक सै। यार, ये धूळू रै नाम आग लाणी, पाणी छिड़क लिया। ले। फिर भी। लुगाई के हर दिन या बारी ना लिकड़ै। सारे दिन कोई काढूं हूँ। सांझ सवेरे न्यू के बारी हाथ में ले लूं मैं। खुशी कित गई? प्रसाद ले दे देंदा। खुशी? बेरा नी उसकी काकी कानी जा रही होगी। ले, दिए। किसका है? एक मेरी बात सुन ले, गरीब जरूर हैं, अब हम किसे पे चीज मांग के ना ल्याया कर। अरे मांग के कोनी ल्याया, मंदिर आगे कराया था, प्रसाद बांटै थे, पर प्रसाद का क्या मांगणा था? ले, दुनिया दिए छोरी बेरा नी किसे का ब्याह नै के खुआ दे, के बांटे जा, आपके पाप तारण के मारे मैं कोनी खाऊं। वो छोरी नै दे दिए, मैं कोनी खाऊं, तू मत खाइए, तू तो मर जाएगी। छोरी फालतू है रे, छोरी नै दे दी, के बेरा के लाग लपेट लाग जा। भगवान के प्रसाद में कोई लाग लपेट ना हो यार। भगवान मंदिर मंदिर में, लोगां के मन में कोनी बैठ्या। अरे तो मंदिर में बांटण लाग रहे थे। ठीक है, अब वो भगवान आगे जाके भी लोग गलत करेंगे। ठीक है। आज टाइम तै क्यूकर आया तू? घंटा क पहली लाग गया मन्ने। अरे वो मिस्त्री गया ना, हैं? उन्ना कोई बालक बुलक देखण आंदे होंगे। अच्छा। वो मिस्त्री आला छोरे ने देखण आवे थे। अच्छा। तो इस मारे चला गया और मैं भी आ गया। सोचूं, सारे बालकां तै याद आया, अपने भी बालकां कर ले किमे। अपने बालक हो गए ब्याहण आले? क्यां तै कोनी होए स्याणा, हैं? तन्ने लाग गए हैं। छोरी भी 12वीं क्लास में ही बैठेगी, हैं? फिर भतेरी पढ़ ली 12। एक बात बताऊं, पढ़ण दे छोरी। जब छोरी का मन सै ना पढ़ण का, जो बालक पढ़ना चाहे उन्हें पढ़ाना चाहिए। मेरी बात सुनेगा, छोरी इतनी पढ़ानी चाहिए, चाहे 10 चाहे 12। भाई घर के काम काज सीख ले, लंबर लुंबर सारे, अर अगले घर जाओगे, अगले पढ़ावेंगे तो ठीक सै, नहीं वो घर का काम करना स्याणा। एक बात बताऊं, आपां ने तो गरीबी में काट ली, इन बालकां की भी उम्र गरीबी में क्यों कटवावे? तो पढ़ के न के तू न्यू सोचे जज लाग जांगे। हाँ, गरीब आंख्या ने कोई कोन लांदा। हैं? अरे क्यों ना लांदा? जब बालक के भीतर उसकी कामयाबी का, पढ़ाई लिखाई होगा, दिमाग होगा, तो खूब लागेंगे। तेरा घणा जी करे है ना, अमित का लिखा दे नाम, उसने पढ़ा दे। अरे अमित ने कद नाटूं मैं, अमित भी पढ़ लेगा और खुशी भी पढ़ लेगी, दोनों भाण भाई पढ़ेंगे ही बता। फिर इतना ब्योंत रह रहा है, हैं? वा किसे ने कही थी, आमदनी कम, खर्चे ज्यादा, तू एकला कमाणिया हो गया, फीस तन्ने बेरा ही कितनी हो रही स्कूलां में। वही रहण दे, फीस भी पाटेगी, हैं? फिर दुख सुख पाएगा पार्टी, तो के पार्टी, तू दुखी रहेगा। दुख पै ए सुख होया करे इन आदमी। कोनी होया, इन दुखां में जिंदगी जावेगी तेरी, तन्ने सुख होया हो तो है। कोई ना। हैं, मैं तो तेरे आई थी ना जद की, मैं तो तन्ने दुखी ए देखूं। जिस दिन बालक कामयाब हो जाएंगे ना, उस दिन पाछे सुख ए सुख सै। हाँ। Our new कहा करे, वो दिन आवेगा। क्यों ना होगा? इंसान के जीवन में है ना, देख, दो तीन पहलू पैड़े हो हैं, अर चाहे जवानी में दुख पा ले, अर बुढ़ापा में सुख पा ले, अर चाहे जवानी में सुख पा ले तो बुढ़ापा में दुख पाना पड़ेगा, एक टाइम तो दुख का काटना पड़ेगा। चलो अच्छी बात है, पहली तो कदे सुख होया कोनी, बुढ़ापा में हो जाएगा तो तेरे लिए जबान पड़े। तो कहण तो लाग रहा, पर तेरे दिमाग में बेरा ना के भरया लोगां। तेरे न्यू ज्ञान कर ले भी, इस नाम इतने तो नाम लिखाओ जे प्राइवेट में लिखा दे, अर खुशी का लिखा दे सरकारी में, थोड़ी फीस लागेगी। ले। हाँ। छोरी का सरकारी में क्यों लिखवा देंगे? न्यू लिखवा देंगे, सरकार पीसे देवे है, इसकी पढ़ाई पूरी हो जाएगी और नंबर इसका अच्छे आवे, होशियार सै या। फिर अमित ने लिखवा देंगे ना, अमित का लिखवा देंगे सरकारी। अमित पहली ए कमजोर, इसने पहली ए किमे कोनी आंदा, सरकारी में ओड़े बैठ का होगा, इसने किमे कोनी आंदा, और प्राइवेट आले तो पढ़ा देंगे। एक बात बताऊं तने, बेटा बेटी में भेदभाव ना करे, ये अमीर घरां का काम है, गरीब घरां का नहीं। भेदभाव। अपने खातर बेटा और बेटी एक जिसी सै। भेदभाव कोनी करती, घर का ब्योंत देख के करूं। हैं? घर का ब्योंत तो न्यू चलेगा, अपने कितना टोडे झुकने, ठीक है। अरे छोरी ने प्राइवेट में ही नाम लिखूंगा मैं, चाहे दुख पाओ चाहे सुख, मैं जितना चल। प्राइवेट में लिखाओगा, क्यों लिखाओगा? हैं? इतनी समझदार, इतनी स्याणी है, इसने किमे बनना है, लागणा है ना, तो ये सरकारी में भी पढ़ लेगी, लाग जाए। देख स्याणी, तू बुरा मान चाहे भला मान, मेरे हड़पा चल है ना, इतना मैं अपने बालकां की सारी इच्छा पूरी करूंगा। हाँ। जो भी इनके मन में है। तू इच्छा पूरी करता रहिए, इन हाडां का जमा जोड़ा हो गया, आराम कद करेगा? अरे बनना भी के सै इनका, एक मुट्ठी राख बननी है। न्यू कहा करे, बंदा चाम का नहीं, काम का प्यारा होया करे। तो भतेरा काम कर लिया, आराम तो कदे करया ही कोनी तने, हैं? आराम भगवान ने म्हारी किस्मत में दिया ही कोन्या। जी बता कितना आराम करूँ था। के बेरा, मैं तो न्यू सोचूं थी, माँ छोरी ने तो ब्याह के भेज देंदे, अर छोरा ने कड़िए नी काम पै तेरे गेले ले जाया कर, न्यू है दोनों बाबू बेटा कमा के ल्याओगे, घर सुथरी ढाल चाल जा। बात सुन ले, मेरे बालकां ने मजदूरी का नाम नहीं देगी। बस मैं मेरे बालकां ने मजदूरी ना करता देखण खातर मैं मजदूरी करण लाग रहा हूँ। आई समझ में? तो इब तेरे एकले तै काम कोन चाले, मैं चाल्या करूँ तेरे गेले। तू भी रहण दे। क्यों रहण दे? मैं करूँ हूँ, मेरे टूट जा ना, जद चली जी तू मजदूरी करण। हाँ। मेरे हड़पा चल है ना, इतना तमने जाण की जरूरत कोनी मजदूरी। ठीक है। ठीक है। कर ले, हाँ। तन्ने मारनी तो है नहीं। बहुत काम कर करके, काम कर करके एक दिन नहीं अरे वो मानी। मैंने को था, इनका नाम इनने लिखवाया कोनी, कद लिखवाओगे? तू ही पूछ ले स्याणा, मेरी तो सलाह ही कोनी थी काल पढ़ाण की। इब लिखाणा है तो तन्ने पूछणा पड़ेगा उनते। अरे तो वो रिजल्ट तो आई, कै दिन हो लिए, 10 दिन हो लिए बालकां का। अरे हर लोगां ने तो लिखा लिए नाम जिसने जाणा था। लिखवा लिए ना, तो अपने बालकां का भी लिखवावांगे तड़के परसों। कर ले। ठीक सै। माननी तो है। हाँ। लिखवा दी। और काढ ले बाहर इन साइड साइड। ये आंधी छोड़ राखी है। रोटी सेक ले, दोपहर हो रहे हैं। घाल लूं, फेर चूल्हा पे भी घाम आ जाएगा। लखी। अरे अक्षय। आ जा भाई, बैठ। आ गया। मैं न्यू कहूँ था भाई, एक काम आया था तेरे धोरै। बता। देख, किमे रुपये तो मेरे हो रहे हैं तेरे कानी। किमे के, 13,000 रुपये हैं। कर लिया हिसाब तन्नै? तो हिसाब तो रोज का है मेरा मन्नै। 13,000 रुपये हैं। एक बार बीच में ले गया ना तू 1500 रुपये। हाँ, 1000 रुपये ले गया। वे भी काटने पड़ेंगे। भाई, जितने भी है ना, वह सारे जोड़ के तू मन्नै 50,000 रुपये दे दे। 50,000 दे दे? 13,000 रुपये बणे हैं, और मतलब मैं काटूंगा और वो 50,000 रुपये दे दे। न्यू है, देख, तेरा चेजा चाल रहा है। हाँ। आगे काम करता रहूंगा किमे तो जब उतर जाएंगे। और भाई, तेरा चेजा पूरा हो जाएगा, तेरे बच जाएंगे, तो और किसी का मजदूरी करके तार दूंगा। यार, मन्नै मेरे बालकां का नाम लिखवाना है। भाई, तेरे चक्कर में रिस्क क्यूकर ठा ल्यूं मैं, न्यू तो बता। अक्षय, एक बात बता, जित काम करांगे, उड़ै तो लेण देण करांगे। अरे, कौन सा एक मजदूर लाग रहा है? तन्नै बेरा है, चार मजदूर है। इब तेरे घर और कोई मांगण लाग्या फिर? देख, प्राइवेट स्कूल में बालकां का नाम लिखवाना है। तो भाई, औकात देख के काम करो ना, प्राइवेट में क्यों करो? ये सरकारी खुल रहे, बढ़िया तै बढ़िया मास्टर आए, उसमें करवाओ एडमिशन। और के बनेगी भाई, लेफ्टिनेंट लगेंगे बालक तेरे। ना अक्षय, मेरी छोरी बहुत होशियार है, छोरा तो थोड़ा पढ़ाई में, फिर भी। वा होशियार क्यों है, बेरा है? तू अनपढ़ है, इसलिए। वो दो इंग्लिश के वर्ड बोल देती होगी, तो जाण गया तो मैडम बन गई पूरी। ना, ना, मास्टर भी तो कहते हैं, मास्टर तो अनपढ़ कोन्या। हाँ, तो प्राइवेट वाला काम के है, रुपया फसोटने हैं और बतावेंगे। तन्नै बेरा है, बोर्ड तै अलावा जो क्लास है, प्राइवेट के करे हैं उनमें जानबूझ के नंबर बढ़िया दे देगा ताकि दोबारा उसमें पढ़ावे। अक्षय, देख, बालक पढ़ लेंगे ना, जिंदगी बन जाएगी। आजकल नंबरां नै बूझा है, और मैं ना चाहता मेरे बालक ना पढ़े। हाँ भाई, कोई हारी बीमारी हो, कोई चोट लागी हो, तो रुपये दे देता। इब तो पढ़ाई के ऊपर बिना बात ना रुपये बर्बाद करने लग रहे हैं। बता, तेरा नुकसान क्यूकर करवा दूं मैं? अरे नुकसान कोन्या, यो मेरे फायदे की बात सै अक्षय। अरे तेरे रुपये भाई एक महीना रखूं, सारे किम्मे फायदा कोनी भाई, तन्नै ढंग तै समझाण लाग रहा हूँ, किम्मे छोरी कोनी लागे, बढ़िया रहेगा, ये रुपये अपने ऊपर बरत ले किते। ठीक सै, किम्मे खा पी लिया कर। देख, मन्नै मेरे बालकां तै बड़ा कोई सपना कोनी। मेरे बालक कामयाब हो जाएंगे ना, चाहे मन्नै सारी उम्र मजदूरी करनी पड़ो, कर लूंगा मैं। चल ठीक सै, तन्नै रुपये दे दूं, तो मेरे पे के भरोसे उल्टे आ जाएंगे भाई। अरे मैं रहा गाम का हूँ, किते जाऊं थोड़े का। अरे इब तो पहले भी देख, कदे 1000, 2000 लिए हैं, टेम पर उल्टे दे के गया हूँ ना, जिस दिन का नाम लिया। 1000-2000 की बात अलग होती है, ये बात 50,000 में जा रही है, ठीक है? अक्षय। अरे भाई, वह बात सै, अरे कह दी मारा, तू एक मजदूर सै भाई, इस तै अलावा तेरा मेरा के रिश्ता है, के जाणू भाई मैं? भाई, और तो के बताऊं तन्नै, हैं? मेरे धोरै तो इसा किमे सै भी नहीं, जो कि न्यू तो मैं कई जणे रुपये मांगू, पर उनने किमे न किमे गिरवी धर राख्या है, तो रुपया की आस है, और ना भी आए, तो सामान तो है मेरे धोरै है। भाई अक्षय, घणी बड़ी चीज तो कोनी मेरे कन, तेरी भाभी के बाले हैं, वह ल्या दूं। धर तो देगा तू बाले, पर कै तोले की होगी? भाई, तोले ताला का तो देख मन्नै बेरा कोनी अक्षय, पर होंगे 20-25 हजार रुपया के। वाह, बिचाले बात रख दी तन्नै तो, 20-25 हजार के होंगे। फिर मेरे क्यूकर अंजाम होगा इस चीज का, वो बता ना। मैं भी तो मांगू अक्षय रुपये, वह भी कट जाएंगे। हाँ, तो को फिर 3-4 लाख रुपये मांग रहे थे। काम करण लाग रहा, इतने किमे उतरा भी तो के। और अलबत मैं तो तेरे काम में तेरे सारे तार दूंगा, ना और किसी की मजदूरी करके तार दूंगा। ना, वो तो मन्नै लेणे भी आवैं भाई, और तरवाणे भी आवैं हैं, पर तू थोड़ा पुराना आदमी है अपना, इस करके थोड़ा न्यू ठीक सै, जो बाले बुले बतावै था, वे ले दिए। और भाई, वह बात सिर्फ नाट्या भी तो कोन्या जाता है, के करां? आज ले दूं, मैं तड़कै बालकां का नाम लिखूं। देख लक्की, समझ इस बात नै, मेरे धोरै भी किमे प्रूफ होना चाहिए। कल नै तू रुपये ना देवे, अपना भाई, जो भी भाईचारा वो बिगड़े। ठीक सै भाई, आज ले दूंगा ना मैं तेरा, बाले ले दूंगा ना आज। हाँ, ले दिए यार, कह दूं उस पर ले जाइए रुपये, ठीक सै। ठीक सै। घरे धरया केस। तेरा बहुत बहुत धन्यवाद भाई, क्योंकि रे देख, मेरे बालक पढ़ लेंगे थारे पर की, म्हारे ऊपर दया रखेंगे ना, तो भाई। भाई, मन्नै तो तेरे तै समझाने की बतेरी कोशिश कर ली, ये रुपये वो खराब जाएंगे तेरे। ना रे, खराब क्यों जाएंगे? बालक न्यू कहा करें, सब किमे बट जाएगा, पर पढ़ाई नहीं बटेगी। वो करेंगे जब उन्हें। पढ़ा है बालक, मेरे बालक का इतना गलत संस्कार कोन्या, 1 मिनट भी कुण सा भी बालक बाहर कोनी घूमता घर तै। कोन्या हो समझ तेरे। चल ठीक सै, वो लिए बाले। ठीक सै, मैं ले आऊं। और टेम भी घणा ना हो जाता है, दोबारा जा होने काम पे। जाऊंगा मैं, रोटी खाण आया था ना, फिर मैं आंदा ले आऊंगा, फिर तू उड़ै होगा ना, उड़ै दे दूंगा। चल ठीक सै, मैं रोटी पाणी खा के आऊं थोड़े। ठीक। के टोहै जा? के टोहूं थी, सूट देखूं थी अपना। इसमें सूट सा धरे? और के है इसमें? पुराना भी हाथ में धरा है, इसमें कितने सूट होंगे? धरया तो इसमें था मन्नै अपना सूट। इसने तो कर दे बंद। अरे काम कर, ये धर दे। बाले? हाँ, बाले। तो मेरे तै पूछ तो लेते, मैं बताऊं अपना डिजाइन। घणी आगे की ना सोच्या कर, जो बोलूं वो सुन लिया कर, सीधा एक्शन ले ले है। बाले देखते सीधे डिजाइन की बात करे है, वा बात तो ना सुनी कि धर दे ने। तो फिर मेरे ती तो ले होगे। अरे मैं तेरे ते कोन्या ल्याया ये। और? वो लखी दे के गया है, उन्ने 50,000 रुपये लिए मेरे पे। ताऊ लखी? हाँ, ताऊ लखी, जो अपना मजदूरी करया करे। क्यों? क्यों के? रुपये ले गया 50,000, 13,000 उसके आवें थे मेरे कानी। फिर कितने में दे के गया ये? दे के ना गया, ये गिरवी धरे हैं। उसने तो लग गए इनकी 25-30 हजार कीमत, ले आया जब आए होंगे, लेकिन आज तो कम से कम 70,000 रुपये हो रहे हैं। फिर स्याणा, उसका क्यों साथ देते, अपना गलत करया। घणी सापुरुष ना बने, कल ना देवै तो तू लेके देवै फिर। सापुरुष की के बात है इसमें, गरीब के हाय बहुत भूंडी लाग्या करे। अच्छा, फ्री में रुपये दे जा, कल ना देवै जब, तो अपना काम बढ़िया चल रहा है ना। तो लुटा देंगे फिर, कमा रखा है, बढ़िया नहीं ना चल है, मेहनत कर रखी है। मन्नै लुटाण की तो ना कही या बात। किसा दिमाग हो रहा है तेरा, न्यू समझ में ना आंदी, दातार बन रही है। देखे जा पूरे दिन टीवी पे ये भागवत कथा पढ़े जागी, यो ज्ञान आ गया। अपना गलत लाग है, अपने में बीतेगी ना, जब सारी बात याद आऊंगी। के बीतेगी अपना में? कहना के चाहो तू, वो बता दे साफ साफ। आप ना समझते मैं के कहना चाहूँ। समझूं तो मैं तेरी सारी हूँ, लेकिन वा बात सै, तू समझ ले मेरी बात है, इन्हें दे इधर, ठीक है, और मन्ने ज्ञान ना दिया कर, सब क्यांए का बेरा मन्ने। ठीक सै। ठीक सै, जब देखो उल्टी बात करे जाएगी। मेरी तो उल्टी लग गया करे आपने। धर दे संभाल के, जब मांगूं वापिस भी ले दिए। ठीक सै। आए खुशी, मैं कितनी बार कहूँ बेटी, हैं, यो छोड़ दे भी यो पढ़ना लिखना। मैं तो न्यू कहूँ, इब तू ब्याहण जोगी हो रही है, तेरा ब्याह कर द्यांगे। अरे बेटा, तू भी क्यों आँख फुड़ावे है? तेरे बाबू ने कह दो। माँ, इब्बे के उम्र होगी मेरे ब्याह की? बाबू पढ़ाण लाग रहा है, तो पढ़ लेण द्यो। बाबू तो पढ़ाण लाग रहा है बेटी, खर्चा तो देख लियो, किसे ने कही थी माणस ने उतने पैर पसारने चाहिए जितनी सोड़ हो। वो कितना परेशान, कितना दुखी होके पढ़ाण लाग रहा, ताम खुद समझदार हो, ताम ए कह दो, मेरी तो कोनी मानता वो। अरे माँ, कही तो मन्ने भी थी बाबू तै, मैं बोल्या, "बाबू, चल दिहाड़ी मजदूरी पे मैं भी चालण लाग जाऊं तेरे गेल।" मन्ने नाट गया, बोल्या, "रहण दे, जब तक तेरा बाबू जीवे है ना, तो हमने जाण की कोई जरूरत कोनी।" भाई, 2-4 साल पढ़ लेगा, तो आगे नौकरी ना लाग जाएगा? इब दिहाड़ी में जाओगा तो 700 रुपये दिन के, आगे तू महीना महीना के कमाओगा 40-40, 50-50 हजार। बेबे, बेटी। नौकरी भी अमीरां की होया करे। हाँ। जेड़ा रपिया है ना, वे नौकरी लाग्या करे। अपने बरगे गरीबां की कोई जगह कोनी इस दुनिया में। या ही दिहाड़ी। माँ की बात सीख राखी सारी। सीख कोनी राखी बेटी, मैं समझाऊं हूँ। अरे बेबे, तू के देखदी कोनी? गरीब कोई लाग्योड़ा दिख्या तन्ने तावड़ा सा? अमीरां के फिर भी लाग रहे हैं बालक। किस्मत का ना बेरा अगर भाई, किसकी कित चमक जा। बेबे, किस्मत भी अमीरां की चमक्या करे। अपने गरीबां की तो किस्मत में भगवान मान ले। दुख ए लिख राख्या सै। हाँ, या पढ़ाई छोड़ दे और आगे खातर, तेरे खातर ब्याह खातर की तैयारी कर ल्यांगे। भाई, चाहे मशीन सीख ले, सूट सीमने सीख ले, दरी बुनने सीख ले। मैं तो या कहूँ बेटी। माँ, मैं कोनी करूँ ये काम। मेरे तो बाबू ने पढ़ाई की कह राखी है और मैं पढ़ाई ए करूंगी। हाँ, प्राइवेट में ना, चाहे सरकारी में पढ़ा दो, उसमें पढ़ लूंगी, पर मैं पढ़ूंगी। सरकारी में के ये आँख आंधी कोनी होंगी तेरी, हैं? कोई ना माँ, होगा। हाँ, बाबू की मानी है, मेरी तो मानी है ना खुशी तू। तो माँ, तू बात इसी करे है, कदे तो मन्ने नू कह दिया कर, हाँ बेटी तू पढ़, आगे नौकरी लाग। मैं तो सोचूं हूँ पढ़ ले, मेरी बेटी बड्डी नौकरी पर लाग गए, आगल्यां का भी नाम होवै, म्हारा भी होवै, मन्नै भी सुख होवै, तन्नै भी सुख हो, फेर इसा होवै कोनी। ये सोचण की बात सोचण में ही रह जाएंगे। कोई ना माँ, इंसान का हाथ में फल थोड़ी ना आया करे, कर्म करना चाहिए, वो तो भगवान का हाथ में है, फल देवेगा अक ना देवेगा। देख ले बेटा, इसका तो कोनी समझ में आंदी, तू ही मान ले किमे। माँ, मैं तो तेरे आगे इन्हें समझाण लाग रहा हूँ, फिर भी या ना मानदी। हम दोनों नै तो बस यो दिखै है कि दिहाड़ी कर लो ठीक सै। इब जुकर जी रहे हाँ, आगे भी नू ना सोचियो कि पढ़ लिख के आगे अपना भविष्य चमका ल्यां। या कहंदी होगी तो। बेबे, जितना खर्चा तेरे पे लावांगे ना, अगर उतना खर्चा तेरे ब्याह पे लगा देंगे, हाँ। तो आगे चाल के किमे सहूलियत और हो जाएगी। और ताना कोनी पड़ेगा। ताने कोनी मारेंगे, न्यू कोनी कहेंगे के ल्याई थी, भूखे घरां की, दिहाड़ी आला बाप है तेरा, सूट भी कोन ल्याई, फलाणी चीज भी कोन ल्याई, तिकड़ी भी ज्यां तक हूँ बेटी। माँ, दुनिया का काम है ताना देण का, अपणा थोड़ी ना है। तो बेटी किमे नहीं ले जाएगी तो न्यू ए कहूंगी, किमे ले जाएगी तो किमे तो फर्क पड़ेगा भाई, ल्याई तो सब किमे है। माँ, मेरा ब्याह करण की टाल कर दिए, वे रुपये मेरी पढ़ाई में लगा दे, पर मैं पढ़ूंगी। हाँ बेटी, ब्याह करण की, बेटी तो राजे महाराजा की भी घरां कोन रही, ब्याह करना तो म्हारा फर्ज है। और बेबे, ब्याह आली तो यार रीत है। हाँ। तू इस रीत नै तोड़न की कोशिश ना करे बेबे। देख बेटी, ब्याह कै तो भेजणी पड़ेगी। अर तू बात रही तेरी पढ़ाई की, ना मानना तो तेरी मर्जी है। मेरे हिसाब तै तो देख बेबे, पढ़ ली भतेरी। ना माँ, बाबू नै कही थी, आगे और पढ़ लिए और तैयारी कर लिए। तू बेबे, बाबू नै न्यू कह दे ना, मैं घरां बैठ के पढ़ लूंगी, स्कूल में जाण की के जरूरत है, खर्चा तो बच जाएगा अपणा। तो घरां बैठ के के पढ़ाई हो भाई, न्यू भी तो देख, आगे वे टॉपिक हो, उननै भी तो समझावे हैं। बेबे, इतनी समझदार तो तू भी हो रही है, किताब ले आइए, किताबां में देख के तो पढ़ ही लेवेगी। बताऊं, देख यार, रामफल आली छोरी, कितनी पढ़ाई थी इसके माँ बापां नै, ओड़ै वो एक ऊपर गेड़ा है, उननै तो कड़िए नी नौकरी लगाई। हैं बेटी, मैं न्यू कहूँ, अपणी लुगाइयां किस्मत में यो गोबर गेरना और ये भैंस पालनी, खेत में जाना, रोटी टुक्के बनाने, मन्नै तो यो ही लागै है। हैं? हाँ, सोच बदल, एक दिन देखिए। देखिए के, मन्नै तो आज तक तो दिख्या नी बेटी। हाँ, आगे तेरी सलाह है। ठीक है, ले, मैं तो लतड़े पड़े हैं, मैं धोऊं दो एक। ठीक सै माँ, मेरे भी धो दिए। आहो। हाय बेबे, मान जा माँ की बातां नै। तन्नै तो स्याणी बात करनी चाहिए, तू तो पढ़ लिख रहा है, तू भी माँ की बातां में चाल पड़या। तो आगे की भी देखणी पड़या करे, सारा स्याणी बातां तै काम कोन चाल्या करे। देख राखी आगे की, पढ़ ले चुप चाला, ठीक, के दिहाड़ी मजदूरी करेगा। पढ़ण लाग रही हूँ ना मैं भी, अर बाबू पढ़ाण लाग रहा है। तो अपणे तो कर्मां में दिहाड़ी मजदूरी लिख राखी है, तो बेबे करणी ही पड़ेगी। बदल ले इस सोच नै। सोच बदले तो दुनिया ना बदल्या करे। अंकुश, अंकुश रे। हाँ माँ। 11 बज रहे, उठना कोन्या? फिर 11 ही तो बजे है। फिर? क्या हो गया? स्कूल में मैं जाऊंगी तेरे नाम की। ले चा पी ले आ। स्कूल में तड़के चल जाऊँ, आज जाना जरूरी है? घर में बैठ जा पूरी साल, जाओ ए मन्ना। फिर घरां बैठे भी हो जाएगी स्कूल तो। मतलब मेरी बात तो माननी ए कोनी तन्नै ना। फिर माँ। अब मेरी माँ कुछ कहवै है, कुछ भोंकै है, मेरे फायदे की कह रही है, अब क्या की कह रही है? फायदे की कहण नै के माँ, यो तो स्कूल तो जाए भी हो जाएगा, बिन जाए भी हो जाएगा, लोग ओपन तो करण लाग रहे। फिर तेरे के ओपन तो दिक्कत आ रही के मन्नै स्कूल में ना जा सकता तू? तड़कै चल जाऊंगा। तड़कै चल जाऊंगा। तेरे बाबू तै कहूंगी ना, जब बेरा लागेगा तन्नै, ये लाड ना लड़ाओगे, अब तू स्कूल में ना जागा। मेरा बाबू तै बताने की जरूरत नहीं है, मैं तड़कै चल जाऊंगा स्कूल में। तड़कै चले जाऊंगा। कित जा रहा रात नै 12 बजे? मेरा दोस्त की बेबे का ब्याह था, उड़ै जाए था। एक तेरे गमीणे पूरे ना होते, कदे तेरा जन्मदिन की पार्टी, कदे तेरे ब्याह की पार्टी, ये लेकर डूब गया हमने कदे मके। फिर आओगे तो ब्याह में जाना पड़ेगा, फिर पाछे उलाहना देगा वो, उनका बाहर आया भी नहीं। कम का कांड करके बैठ जे बाहर, और हमने लोग लुगाइयां नै घलवा दिए। मैं किते के ना कांड करदा। रात नै 12-12 बजे बड़ेगा, और के करेगा तू? फिर एक के दिन लेट आया होगा। एक दिन लेट आया होगा। बेटा, कुछ ना दे रहा हांडण में, पढ़ाई पर जोर दे ले, पढ़ ले। पढ़ण लाग रहा माँ, इब जमा भी प्रेशर तै कोन पढ़ी जा करदा। मैं तन्नै जितनी बार कहूँ ना, तू उतनी बार यही बात कह मेरे तै। समझिए ना, तेरा मुंह पै इसा तड़ाक मार दूंगी, देख लिए। बहुत बर्दाश्त कर ली मन्नै तेरी। तेरा बाप मेरे तै कह दे है, अब तन्नै सर पर चढ़ा रख्या है। नुए का बाप तो। हाँ, नुए का कर बाप तो। नादान बुद्धि है, इसमें भर ले कुछ। अब मेरी माँ कुछ सही कहे मन्नै। ठीक सै। ठीक सै, इतना ना पी के हर बार आज यही सुनो के। क्या हो गया? कि मैं बात करनी है आप ते। ढंग ते बोलना सीख ले। तो काम ही से हो रहे हैं। के बात, मन्ने कर देगी? रात ना कुछ 12 बजे आया है, ना स्कूल में जाता, कितने दिन हो गए। और कल तो मन्ने इसा लगा था जणु दारू पी रहा हो। दिमाग खराब हो रहा है के, दारू पी रहा हूँ? मैंने तो बताई थी उसने, जा रहा था यार दोस्त का। फिर यार दोस्त का जा रहा है, यार दोस्त हम दारू ना पी सकता, क्योंकि चाले बताओ थी। अरे तो क्या हो जाएगा फिर, एक आधी बार मार भी लिया कर घूंट, एक आधी बार तो मैं भी पी लियूं हूँ। ना, फिर बेटे ने पियाणी सिखाओगा? चल है आजकल है, करे लिया कर ब्याह शादी में। मैं ना लगाण दूं कुछ ना दारू का, चल आजकल आपकी निभ जाएगी, उसकी नहीं निभेगी। तू और मैं कौन हुआ लगाणी है, अगला अपनी मर्जी का करे सब में। समझा लो उसने, हाथ में लिकड़ जाएगा ना। किस जगह लिकड़ गए, बताइए। बिगड़ जाएगा, जाओ। अच्छा, दारू ना पीवा तो उस बाद नहीं चला जाएगा। फिर स्कूल में जाना जरूरी कोन्या। के करा स्कूल में जाके, बताइए, क्या हो जाएगा न्यारा? मतलब आपने मेरी बात नीचे गेरनी है, नू नहीं कहता स्याणी, ठीक है, मैं समझा दूंगा। एक तो थोड़ा नीची आवाज में बात कर, इतनी तो मेरी चाल है, जाके स्कूल में मैं अपना बात कर लूंगा, कर देंगे पास उसने, ठीक है, फेल तो मैं होने नहीं देता। बताइए, दिक्कत कड़ रहेगी? पास पास करवा सके है, आगे और काम होंगे ना सरकारी, उनमें के कर लेगा? क्या हुआ सरकारी, बताइए, बता तो अपना दे। बेरा, अपना नहीं बेरा, कि तो नौकरी के फार्म भरने हो, फिर हाथ लगा लेगा का हाथ? क्यों नौकरी करनी उसने? भगवान ने सब किमे दे रखा, क्या हाथ नौकरी करेगा वो? कुछ मत करो, आओ, एक पेटी ला दो उसकी, वो पी लेगा घर में बैठ कर, ठीक? फालतू तो बोलना रहने दे, मैं भी देखूं हूँ, एक आधी बार जाए, बाहर जाए तो। कई दिन हो गए उसने। क्या हो गया कई दिन? हांडते ने स्कूल में गया, चलो ना रे, कितने दिन हो गए जाए उन्हें? एक बार दिमाग में बड़ती कोन तेरे बात है? मेरा बड़ रही है, आपका ना बड़ रही मेरी बात है, या के कहना चाहो है? जो दिन रात पढ़े वो ही पास होंगे, और जो ना पढ़ता उसने पास मैं करवाऊंगा। मेरा छोरा है, जितना उसका मन करेगा करण दे। या इतनी छूट दे रखी ना, या अच्छी कोन्या। क्या हो जाएगा? वो तो इस बात ने वो खुद देखा था, अगर मेरा बाबू तो मेरी फोर ले होगा। सही लूंगा उसकी, ना तो छोरा ऐसा है, ना तू जो बताने लग रही है, ऐसा कि मैं करता हूँ। हो जाएगा। तुम्हारा है, हो जाएगा। जाया करे। हो जाएगा, देख लियो, और फिर लास्ट में मेरे ते कहोगे, हाँ, तू ठीक कहो थी। मैं क्यों कहूंगा मैं? मेरा क्यों? छोरे की लाइफ। लगती कोना तेरी कुछ मैं? तेरा ना लगता हो कि मैं? मेरा बेटा है। तो फिर क्यों जला इतनी? फिर जब तो भलाई की कहूँ। हाँ, ये संसार तन्ने जला रहा है क्या भलाई? माँ ना जलाया करे कदे भी अपनी औलाद ते, ठीक? तो बाप भी ना जलाया करे। ठीक है, मन्ने बेरा है। बिगाड़ ले। जब देखे ये बात है, तो दूसरी बात नहीं पानी इस औरत पे। खुशी, खुशी, कितने रुक्के मार लिए, सुनदा कोनी। हाँ भाई, बता। भाई, भाई क्यूकर बोला है? तो गाम के हाँ, भाई ये लागे और के कहूंगी? भाई कहना पसंद कोनी मन्ने। अंकुश नाम है मेरा, बेरा होगा। जो रिश्ता है ना, अगर उसकी मर्यादा वहीं तक रखी जावे तो ठीक है। और ऊं भी भाई लागे है, अंकुश क्यूकर कह सकूं मैं तने? क्यों नहीं कह सकती अंकुश? मैं नहीं कह सकती। तू नू बता, उदन के पाछे घर ने क्यों नहीं आई? मैं फ्री थोड़ी ना रहूं हूँ, घर के काम हो जा है और फिर पढ़न भी जाऊं हूँ। म्हारे घर ना आ जा कर, कट्ठे बैठ कर पढ़ लेंगे। ना ना, मैं तो लाइब्रेरी जाके पढ़ाया करूँ। किमे नहीं धरया लाइब्रेरिया में, जो घरां पढ़ी जाओ सा बाहर पढ़ी जाओ है। तो मैं म्हारे घर ने पढ़ तो लियूं हूँ, थारे घर ना आऊं अच्छा कोन लागे। कोई दिक्कत है? कौन कवे है घर में? ना, मैं तो मेरा घर ने पढ़ लूंगी, और ऊं भी लाइब्रेरी तो चलिए जाऊं हूँ, और फिर स्कूल में पढ़ाण लाग रहे। वो तो बात मान ली, लाइब्रेरी जावे, फिर ओड़े बेकाम फीस देवे। वो किमे फिर तेरा बाबू दिहाड़ी मजदूरी करके किमे कमावे है, उसने तू बरत दे है। कोई ना, मेरा बाबू मेरे पे तो लगा रहा है, पढ़ाई खातर तो कमाण लाग रहा है। तेरे खातर तो लगावे है, घर खर्चा कान भी देखना चाहिए तन्ने। उड़ै ने ठा के चाल पड़े लाइब्रेरी कानी। कोई ना, वो तो बाबू अपने आप कर ले रुपये तो। कुछ काम था? काम तो के था, तू घर ना आ जांदी, एक दो मन की बात बतला लेंदे, एक दूसरा तो बोल बतलांदे, थोड़ी जान पिछाण भी बन जा। जान पिछाण? जान पिछाण के बनानी है? एक गांव के रहने वाले हाँ, तू मेरा भाई लागे, मैं तेरी बेबे लागू हूँ। देख, या बात ना कहो भाई लागे है। के मन की बतलाणी तने? के मन में है तेरे? मैं तन्ने पसंद करूँ हूँ। पसंद करे है? पागल है के तू? दिमाग कोनी कती भी? इसमें पागल आणे कौन सी बात होगी? तो और के बात कहूंगी तने? थोड़ा बहुत दिमाग भी है, तने बेरा ना, एक गाम के, हर एक गाम के भाई भाण लाग्या करें और फालतू किमे नहीं। अर सुण, पहली बात तो या भाई आली बात दिमाग तै काढ दे, अर दूसरी बात है, मैं तन्ने पसंद करूँ हूँ अर करता रहूंगा। जब तू नहीं माने, मन्ने जबरदस्ती मनवाणा आवे। तेरी सुण ली ना मन्ने। अरे तू सुण मेरी पहली और आखिरी बात, आज तो तन्ने अपनी जुबान तै या बात काढ दी है, आज पाछे ना काढ दिए। आज तो तेरी गलती मान ली हूँ मैं, और आगे बोल गया ना तो मुंह पर रैपटा होगा। और हाँ, मेरा बाबू थारा काम करे है, इसका मतलब यो कोनी तू जबरदस्ती मनवाओगा, ठीक? लिमिट में रह, नहीं लिमिट में राखणा मन्ने भी आवे है। मैं तो लिमिट में ही हूँ। अकबर एक कला प्रेमी शासक था। अकबर की पत्नी का नाम जोधा बाई था। अरे अमित। हाँ माँ। आज तो 1 बजण नै हो रहा है। फिर क्या हो गया माँ? तू या किताब पढ़न लाग रहा, तन्ने इतना ध्यान कोनी आ, तेरा बाबू कोनी आया रोटी खाण नै। ए माँ, ठीक है, याद आ गया, मेरे बाबू को तो रात नै ताप भी चढ़ रही थी। फिर बेरा नी भाई। और गोली दवाई लेके गया था के मेरा बाबू? मैं नाट रही, आज एक आधा दिन की छुट्टी कर ले, मानता ए कोनी माणस, मरणा मंजूर लेकिन काम नी छोड़ेगा। माँ, एक दिन में के हो था? और कह दे रू ना बाबूजी, बेरा अगला नू ल्या, 500 रुपये जावे एक दिन में, मन्ने कही थी या बात माँ, एक दिन में कुछ नी होंदा। माँ, तू या बात भी तो समझा सके थी, अगर ज्यादा बीमार हो गया तो 500 के 1000 भी लाग जाएंगे उड़े। नू कह था मेरे कित्ते नै गोली लाग दी, न्यू तो होए जाया करे। माणस ऊपर आण कोनी दे बात नै। माँ। अरे मेरा न्यू हो ही रहा है, इसका कुछ हो गया तो बेटा अपणा कौन धणी है, अपणा के राह है। मन्ने तो कदे बाहर ले जांदा भी कोनी, ना दिहाड़ी पे ले जांदा, ना कदे कोई शहर में करना, बस घर में रह ली मैं तो। माँ, बाबू नू चाहवे है, जो दिन आप देखण लाग रहा है ना वो खुद, वो दिन आप ही ना देखा। भाई देख के फिर मैं न्यू कहूँ थी, जै इब तन्ने रोटी दे के भेजूंगी तो फिर कांस करेगा मन्ने। ना माँ, मैं रोटी ले जाऊंगा बाबू की, और उड़े जाके किमे काम के भी हाथ लगवा दूंगा। के काम का हाथ लगवा देगा, 1 तो बज लिया, अरे आराम करदे होंगे मिस्त्री जाके ना आपके, वाए तो सोच हो रही हमने, आ जाया करदा, आज आया कोई नहीं। वो नहीं माँ, मैं उड़े रोटी भी दे दूंगा और शाम नै आऊंगा फिर मैं बाबू के ना। तू ना जावे, आके खड़दू तार देगा जान, नू कह देगा, ले मैं आए नहीं जांदा, मन्ने आराम करण लाग गया, चाहे उनकी खाली होंगी, किमे तो बात सै, तू भी गया ना, तो भाई मेरे तो जी नै कांस कर दे। माँ, तन्ने बाबू का बेरा है, और किसे की तो रोटी खांदा ही कोनी। तो फिर भी तू किसी बावली बावली बात करण लाग रही। तो आ जांदा। इब तन्ने भेज दूंगी तो सौ सौ सुनाओगा। कह देगा, बेहूदी रांड है, तन्ने छोरा भेज्या, घाम में बळदा गया, मेरा के जी लिकड़े था, न्यू कहेगा। कोई बात कोनी माँ, सुण लूंगा, कम से कम बाबू का पेट तो भर जाएगा। और माँ, मन्ने तो बेरा ही कोनी था बाबू रोटी ना ले गया आज। मेरी बात सुण ले, कोई नहीं, आ जाएगा। अर नू कहूँ थी, तू ये छोड़ छाड़ दे न बेटा पढ़ाई। सौ सौ बारी कहूँ तो समझा दे तेरा बाबू नै, सवेरे ले जाया करेगा तन्ने गेला। माँ, मेरी के माने है बाबू, और मैं के समझांदा कोनी, तू भी देखण लाग रही है। बाबू तो न्यू और कहण लाग रहा है कि म्हारे में जो टेम बीत गया, बीत गया, मैं मेरा बेटा बेटी नै पढ़ाऊंगा जितना मेरे पे पढ़ाया जावेगा। मानदा तो किसे की भी कोनी, मेरी कद मानी उसने, हैं? नू कहेगा, बस घरां राशन पाणी ल्याऊं ना, बणा दिया करो और खा लिया करो, घणी भड़क ना लिया करो। जिसा टेम टिप रहा है ना, ठीक सै। हैं? के करूं इस माणस का, मन्ने हो जा सोच है। माँ। ये भी इतना उसका ब्योंत कोनी रह रहा, गात कोनी रह रहा, जो गाम में दिहाड़ी कर ले और लगातार दिहाड़ी कर ले। हैं? माँ, मजबूरी है, इब के करे? है, जिम्मेवारी मजबूरी भी तो घणी बड्डी है, तेरी, मेरी, बेबे की, हैं? अरे, और घर में कितने खर्चे कोनी होंदे। अगर मेरा बाबू भी नू घरां बैठ गया तो खाण पीण नै कड़े तै आवैगा माँ? या मजबूरी है तो इसी तिसी करा रही है गरीबां की, हैं? बस वो कोटे में दाणे आ जा हैं, एक तेल की बोतल आ जा है, बस न्यू सोचां हाँ, दाण्यां का तो यो काम चाल जे, पढ़ाई का रे, चपली रे, लतड़ा रे, डॉक्टर के रे। कोटा आली बात तै याद आ गया। वो अखबार में कल हम स्कूल में गए ना जी, अखबार आ रहा था, मन्ने पढ़ के देखा था, नू कहते राशन कार्ड कटेंगे। हाँ? हाँ। अरे भाई, अरे फिर ठाड्यां के कट देंगे, जैसे कोठी आले हैं, नौकरी आले हैं, उनने भी बनवा राखे बेटा, आपणा थोड़ी नी कटेगा। आपां तो असली के गरीब सां। बात तो या सै ना, ठाड्यां की चाल्या करै, ठाडे किमे करवा के एक दो पीसा वैसा दे के यार, हाँ। वो के खुआ के, वो के खुआया करै, रिश्वत। रिश्वत। हाँ। रिश्वत खुआ के आपणा बरगा कटवा देंगे, रात के बचा लेंगे। ना बेटा, इब तो है नी, सरकार ने सारा दिखाई, आधार कार्ड बना राखे ना, इसमें न्यू कहवै है, चल मैं पढ़ी तो कोनी, सुण्या है, अक इसमें सारा रिकॉर्ड होगा, कौन गरीब है अर कौन अमीर है। तो आपणे तो किमे ना तो जमीन बेटा, ना घणे से प्लाट, ना नौकरी, कुछ भी तो कोनी, और तो के डांगर भी कोनी, हैं? के करां? आपणा कोनी कटे, तू ना टेंशन लेवे, दाणे तो मिले ही मिलेंगे। माँ, के करां, एक गरीबी सी पाती आ रही है आपणे, सारी ढाल की सोचणी पड़े है। के करां बेटा, मैं तो न्यू कहूँ भगवान है, और किमे दे दियो, टोटा और गरीबी ना दी, हैं? कोनी माँ। अर चाहे माणस ने जलम नी दे, जलम देवे ना, तो किमे उसने बरतण ने तो दे दे। ठीक सै माँ। अरे बेटा, आया तो तू एक काम कर ले माँ, मन्ने तो रोले करेगा, तू ये चली जा ना। मैं चली जाऊं, मन्ने के वो न्यू कहेगा, ठीक करया रोटी दोनों चालां, दोनों चालां, सुन लेंगे किमे सुणा होगा। चल देखां, दिखाई तो ना आए जा, निकाल लूं रोटी। चल, आ जाएगा तो ठीक सै। अरे अंकुश। हाँ। अरे भाई, कित जा था? घर ना जाऊं। अरे न्यू कहूँ था। हाँ। घर ना तो तू पाछे चला जाइए। हाँ। एक बार भाज के मेरी रोटी ल्या देना है। मन्ने ये ईंट उड़ै लगाणी सारी, आज घर ना जा सकता। अच्छा, ठीक है, ले मैं ल्याऊं। और वा तेरी ताई कोनी, वा छोरी एकली है, और वा कित आवैगी बेचारी। जा भाई, ले आइए, तेरी मेहरबानी होगी। ठीक है, ल्याऊं। छोरा स्याणा है, ल्या देगा रोटी, काम ना खुंडेगा। खुशी, खुशी। हाँ। तेरे बाबू की रोटी दे दे, ओड़े मंगावै है। ल्याऊं। ले। रोटी तो पाछे ले जाऊंगा, एक बार उरै आ। इतनी हिम्मत होगी तेरी, म्हारे घर ना आके और मेरे गेल छेड़खानी। तेरी हिम्मत होगी थप्पड़ मारण की। समझाया था ना उस दिन भी, उस दिन तो गलती मान के तू छोड़ दिया था, तेरे उस दिन समझ में कोनी आई, जे रैपटा उस दिन लग जाता तो शायद आज तेरी इतनी हिम्मत ना होती। थप्पड़ किस तरह मारे तन्ने? तन्ने हरकत के करी है? भूल गई के तू, तेरा बाप मेरा बाप पे पैसे लेकर काम चला रहा है, और जो ये तेरी किताब आवै है ना, ये मेरा बाप के पीसा की आवै है। कोई फ्री में कोनी देता, मेरा बाप काम करै थारा, ठीक सै, काम के रपिये लेवै है। फिर एडवांस दे रखे है। आगे काम करेगा, फ्री में तो दे कोनी रखे। हाँ, काम कराएगा। ये किताब तेरी किन नूना नूना रुलदी हांडेगी। चला जा उरे तै, नहीं बुला लूंगी मैं मेरी माँ ने। इसका तो बदला लेऊंगा थप्पड़ का मैं। जा, आज निकल जा उरे तै। आज नहीं तो तड़कै है। जा, लेवेगा बदला। माँ नै आण दे, सारी बताऊंगी। खुशी? माँ। हाँ, क्या हो गया? माँ। ए, ताप चढ़ गया के? के बात हुई? माँ। के बात बेटी? माँ, आज वो अंकुश आया था घर ने, बाबू ने खंदाया था रोटी लेण खातर। तो? मैं रोटी देण लग गई तो माँ छेड़खानी करण लग गया। बेटी। अर मन्ने धमकाया ने, जब नू बोला बदला लूंगा इस चीज का। असल में तो बेटी, तन्ने पांच चार मारने थे उसके, मारे के? माँ, मारी थी। ठीक रे। और कोई बात नहीं बेटी, यो ही तो फर्क है गरीबां में और अमीरां में। मैं तो इन्हें दूर दिन तै जाणू बेटी, इसके बाप दादा ने। फिर के करूं, मजबूरी है, हैं? और किसी का काम कोनी पाया तेरे बाबू ने, इनका ही काम पाया। और नू है बेटी, दो आने ये टेम पर दे दे, हैं? माँ, बाबू ने बताऊंगी, आण दे बाबू ने। ना, ना, ना बेटी, तेरे बाबू ने ना बताइए, बेरा है बेटी, बाधा बध जेगा, काम तै हटा देगा। तेरा बाबू का तो इतना गुस्सा है, मेहनत की करके खाण आला आदमी है ना, और उसने आज या बात सुनेगी, मार देगा और मर जेगा बेटी, नाश हो जाएगा, हैं? तो माँ, के नू ही सहन करी जावां? और दिन तो गाल में भी छेड़ी थी, जब तो मैं बताई कोनी, मैं कोई ना गलती मान लेगा, चुप रह जागा, पर उसकी आज इतनी हिम्मत बढ़ गई कि घर ने आके छेड़े था। नहीं तो बेटी, मैं जाणू हूँ, अमीरां के ये चोचले हो, इतनी हिम्मत हो है, कोई दब जा ना तो बस न्यू सोचे है, बस हो गया थारा राज, होगी या तो तेरी, हैं? गरीबां की मजबूरी का बेटी ये फायदा ठावे हैं, मैं जाणू हूँ। अर इसके तो बाप दादा ने दूर दिन तै जाणू, पर करूँ के? ना तो तेरा बाप मानदा, नू कह दे है, कहूँ जब तन्ने किमे कहवे है, तन्ने मैं उनका घरां भेजू हूँ बेटी, फिर के करूँ? अर आज छोरे की इतनी हिम्मत, वो लेण के आया था। माँ, आके नू बोल्या अक रोटी दे दे, तेरे बाबू ने मंगाई है। मैं सोची चलो सुधर गया होगा। हाँ, मैं रोटी देण गई, जब टिफिन पकड़ाया, जब बात छेड़न लग गया, अर नू बोल्या तेरे तै बात करनी है। सत्यानाशी रै, न्यू कोनी, तेरी तो बेबे बरगी है, गरीब है तो के है, गाम की बेटी अर भाण बेटी सब एक सी हो हैं। माँ, उस दिन समझाया था मन्ने के ना बेबे लागूं तेरी, अर तू मेरा भाई लाग्गै। नू बोल्या, अक ना या दिमाग तै बात काढ दे। नू बोल्या, तू कोनी लागती मेरी बेबे। देख ले, हैं, नीच माणस के काम, नीच कमीण उसके काम है। कोई न्यू कह्या करे गाम की छोरियां ने? फिर बेटी, यो पीसे का भूत सवार है, या अमीरी करा रही है ये सारे काम है। यू कोनी बोलदा, अपना कोनी कहंदा है किसे ने अमित, हैं? सारी छोरी जड़ के लिकड़ जाएंगी, न्यू भी नी देखेगा या छोरी किसकी गई है। अर किमे बेटी, माँ बाप के भी संस्कार इसे होया करें हैं। उसका बाप भी तो बिगड़्योड़ा है, हैं? हाँ, उसकी माँ तै बात क्यों ना करते आप जाके? ना बेटी, माँ उसे की है, खामखा ए नू कह देगी, थारी छोरी ने ब्याह का भेज दो, आड़े क्यों बिठा रहे हो, फलाण धिकड़। दूनी गरीबां ने सुणन ने मिल्या करें बेटी, ये बात है। नू कहा करें ना, गरीब तो घुट घुट के मरण ने बनाया है। के करूं मैं, किसे ने कह भी कोनी सकदे, अर सहन सह भी कोनी सकदे। करां तो करां के, कोई बात कोनी। अर तेरे बाबू ने ना बता दी बेटी। माँ। मेरी बेटी बनकर ना, हाँ? नाश हो जाएगा बेटी। हाँ, ठीक है, तू रो ना, कोई बात कोनी, हैं? अर पाछे ने इसा मौका देवां को, ना मैं तने एकली छोड़ूं, ना मैं तने एकली बाहर भेजूं, के करेगा वो, हैं? अर मन्ने मिलेगा ना, तो मैं कोई नीना नीना ना दिखता होगा ना, मैं धमकाऊं, कह दूंगी, मारूंगी थप्पड़, म्हारे घर आया है, म्हारे छोरी गेल तने गलत नजर ते देख्या, ठीक है? तू रो ना, बस भूल जा, हाँ? दिमाग तै अर दिल तै काढ दे, पढ़ाई कर ले और काम कर ले, ठीक है? ठीक है माँ। चल, खड़ी हो ले, खड़ी हो। हाँ, और किसे ने भी ना बता दी तेरी साथण सुथणा ने, ना। मजाक करेंगी बेटी। हाँ। ना माँ। हाँ, ठीक है। के करूं, जी तो इसा करे जाके मेरा साला की सानी बना दूं। फिर ये हाथ बंधे होड़े हैं, गरीबी ने मार रखे हैं। बाबू। खुशी? हाँ। आ जा। काम पे तै आ गए? आ गया भाई। फिर बता तो देते, चाय पानी ले आती। आए, चा चू तो पी के आया था बेटी उनके। फिर माँ कोने वो जी में थी चाय पीने की। तेरी माँ कित जा रही है? ताई हर के जा रही है माँ तो। तेरी माँ भी तेरे ताई हर के के लेण गई उठानी बता। घर ना रोटी टुक्के का काम क्यों ना करे? ना, रोटी राटिया का तो कर गई थी माँ। ताई नू बोली, सुबह आई थी जब, हाँ। एक बार घर के चक्कर मार जाइए। अच्छा, वो तेरे ताई हर का ब्याह है नी? हाँ। ज्यादा बुलांदी होगी तेरी माँ ने, क्योंकि उनने काम करवाना है ना। सही है बेटी, सारा लगा देगी। और क्या। बढ़िया। बाबू, बाबू, मन्ने एक बात करनी थी। हाँ, बोल भाई। मन्ने ना यूपीएससी खातर रुपये चाहिए थे। यूपीएससी खातर? हाँ, यो क्या हो है? बाबू, ज्यूकर मेरी पढ़ाई होगी ना, हाँ। इब आगे या एक और पढ़ाई हो है। अच्छा। हाँ। हाँ भाई, या पढ़ाई करे पाछे के बन जाएगी? बाबू, पुलिस में लग जाऊंगी मैं। पुलिस में लग जाएगी? हाँ। ले भाई, कितने रुपये चाहिए बेटी? बाबू, हैं तो घणे, 5-7 लाख चाहिएंगे। 5-7 लाख रुपये चाहिए? हाँ बाबू। ठीक से बेटी, तू पुलिस में तो पक्का लाग जाएगी नी पढ़ाई करके? हाँ बाबू, पक्का लाग जाऊंगी। चलो, कोई ना बेटी, देखांगे, करांगे बात। कद चाहिए हैं? बाबू, ये 2-2.5 महीना में। 2-2.5 महीना में? कोई ना बेटी, इतना तो बतेरा टाइम पड़ा है, कर लेंगे किते थोड़ा ओड़ सोड़। ठीक बाबू, पक्का कर दोगे ना? हाँ बेटी, पक्का कर देंगे, क्यों चिंता करे है तू? अरे, तेरे साथ अपने गांव की और भी छोरी जागी के कोई? हाँ बाबू, एक दो ही जाऊंगी बस। अच्छा, चलो कोई ना, फिर तो ठीक से। एकली तो भाई न्यू हर जावेगी, एक तेरे साथ आली तो और किते अपने पढ़ाई पूरी करे पाछे घर ने बैठी होंगी। एकली छोरी ने तो शहर में के भेजांगे भाई। बाबू, शहर जाण की बात कोनी, उड़े रह के पढ़ाई होवेगी, हॉस्टल होवे उड़े, वहीं पे रुकना पड़ेगा। आए, हॉस्टल में रहना पड़ेगा बेटी, या तो मुश्किल बनाएगी। अर तू चल जाई, म्हारा जी किस तरह लाग्गा बावली, तू उड़ै हॉस्टल में रहगी था। पर कोई ना भाई, तू तो पढ़ाई कर, देखांगे जो भी होगा, तेरी माँ नै बूझूंगा। अर पर बेटी, वो गाम में एक दो छोरी और बतावै है, वो किस किस की हैं, उनकै भी तसल्ली करकै आऊं, वो भेजेंगे अक ना भेजेंगे। बाबू, एक तो वा रमेश ताऊ और कै है निक्की। अच्छा। और एक वा धर्मा ताऊ और कै नीलम है। अच्छा, कोई ना बेटी, कर आऊंगा मैं उनतै भी बात और उन्नै बता आऊंगा। ठीक सै, तीनों भाण मिल कै रहोगी ना एक गाम की, तो जी भी लाग जाएगा और आराम तै पढ़ भी लोगी। अर बाबू, माँ नै मना लियो, माँ पक्का नाटैगी दूर भेजण खातर। कोई ना, तेरी माँ की चिंता ना करै, तेरी माँ नै तो मैं आप कह दूंगा। ठीक सै, तेरी माँ तो उरै ताईं पढ़ाण में राजी ना थी बावली। हाँ, पर तेरा बाबू जीवै है, तू क्यों चिंता करै है? ठीक है बाबू। ठीक सै, जा। रोटी राटी ला दूं? रोटी राटी तेरी माँ के बणावैगी, के बणा राखी होंगी। ना, बणा के गई थी माँ। बणा के गई थी तो लिया जा, तेरी माँ तो मेरे ना कोढ़ा नहीं आवैगी। ठीक है बाबू। ठीक सै, लिया जा बेटी। ले, 5-7 लाख रुपये की बात चल रखी, थोड़ी कोनी, पर इतना संघर्ष करया है, तो के 5-7 लाख रुपया खातर छोरी नै राखूंगा? जे मन्नै किम्मे करणा पड़ो। और छोरी नै कहा, बाबू पुलिस में लाग जांगी, के बेरा मेरी बेटी साची लाग जा, हैं? चलो। अक्षय। लक्की, बैठ भाई। अरे पागल पुगल हो जाएगी, कड़ै बैठा है? अब भाई तन्नै तो कही है, बैठ जा। के बात है, भूल गया? मैं तो हर बार कहा करता, चल। और नीचे बैठा करता। कोई ना भाई। इब के बन गया भाई तू, जो बराबर में बैठेगा? ना रे, मैं तो के बणूं था, पर अक्षय न्यू कहूं था भाई, तेरे ते एक काम आया था और बहुत घणी उम्मीद लेकर आया था, देख नाटिए मत ना। वो तो मन्नै बेरा, बिना कहे तो तू आया ना करै। भाई, कित टाइम लागै है, काम पूरे ना होंदे। अर मैं न्यू कहूं था भाई, देख गाम में कोई नहीं कर सकता, सिर्फ तू कर सकै है इस काम नै। अर नाटिए ना अक्षय, देख तन्नै कद्दे भी मेरे तै काम की कही ना, आज ताईं भाई का कह्या मोड़्या ना है। अरे जब इतनी बड़ी रामायण बनाण लाग रहा, तू सीधा काम ए बता दे, के है? काम तो न्यू है भाई, वा छोरी है ना, ये उसकी कॉलेज कॉलेज की पढ़ाई तो पूरी होगी। हाँ। और भाई वा शहर में जाके हॉस्टल में पढ़ेगी। ए मूर्ख आदमी, क्यों उल्टे लगवाण लाग रहा अपने? तेरे तै पहले भी नाट्या था मैं। अब भाई देख, मेरी छोरी बहुत होशियार है, कॉलेज में भी फर्स्ट आई है। क्या हो गया? ना, एक ही मना होया। ताऊ, नीचे क्यों बिठा रख्या? तो और मेरे सर पर बिठाऊं, जिसकी जड़ औकात छोड़े बैठेगा। ए बेटी, मैं सही बैठा, कोई बात कोनी। अर अक्षय, मैं न्यू कहूं था भाई, इतनी पढ़ा दी ना, हर जगह कॉलेज में भी फर्स्ट आया करदी। अर इब न्यू कहा, बाबू, मैं शहर में पढ़ लूंगी ना, तो पुलिस अफसर बन जाएगी। ठीक सै, कोई मदद चाहिए होगी, किसी से बात करनी है फोन पे? ना। तो? बात ना करनी भाई, उस खातर रुपये चाहिए। रुपये चाहिए है? क्या रुपये चाहिए? 7 लाख रुपये चाहिए। 7 लाख है? हाँ। इसी के पढ़ाई करेगी भाई वा? अरे वा भाई, बेरा ना के बतावै थी, यूपी आपी के इस तरह की कुछ बतावै थी भाई। यूपीएससी की कहती होगी। हाँ, हाँ, यो ए कहती भाई, तन्नै भी बेरा तो है, और तन्नै बेरा है तो तन्नै बेरा भी इस पढ़ाई में कितने रुपये लागेंगे। पर मन्नै तो बेरा इसमें रुपये लागै है, पर न्यू भी बेरा थारी औकात कोनी। इसमें देख, छोरी पढ़न लाग रही और मैं पढ़ान लाग रहा, औकात की के बात होती भाई, कमा के खाण तो लाग रहा, बेवड़ा है, तन्नै बेरा ना, वो क्या करना है, वो भैंस आला काम है तेरे खातर तो काले अक्षर सै। भाई। तन्नै ना बेरा, वो करे के सै, के ना करे है। अक्षय देख। जो कह दे उसके लगे लो ले बस। मैं तो भाई अनपढ़ रह गया, पर मैं न्यू चाहूँ मेरे बालक अनपढ़ ना रहे, वह पढ़ लिख के कामयाब हो जाए बस। अरे एक मजदूर आदमी तो न्यू सोचा करे, बालक अरे बालक तो नहीं सा बना देंगे, और लोग कुर्ता फाड़ेंगे तेरा आंदे। ठीक सै। हाँ, अक्षय इसे कोनी मेरे बालक। देख, तू कहना चाहिए गुस्से में कि मैं भी कह दे, पर तू न्यू बता दे, आज ताईं मेरे बालकां ने मेरी इतनी सी भी हिम्मत नहीं टूटण दी। एक मेरी बात सुन, 50,000 रुपया हाथ आया था, दे दिए थे। हाँ, वा बात सै, कह कुहा के तेरे पीछे पड़्या हूँ कि मैं काम करवाया है, जब किते वो क्लियर हुए हैं। भाई देख, उनके बदले मन्नै तेरे तै बाले भी तो दिए थे, हैं? अगर मैं ऐसा होता तो बाले ना देता। हाँ, तो फिर देवेगा, पर इब न्यू बता, इब के देगा? 7 लाख रुपए तो थोड़ी माया थोड़ी हो। भाई, ये तो के देऊं था। देख, मेरे तो घर सै, उसके कागज ले आया हूँ। नहीं, मेरे तो किमे लोभ सै कोनी। मैं दे दूंगा रुपये, लेकिन एक बार और मौका दूं तन्नै सोचण का। ना भाई, सोच लिया मन्नै, छोरी पढ़ा के कामयाब करणी है, चाहे किमे हो सै। मेरी बात सुणो, ये कागज तो उल्टे दे ताऊ नै, अर ताऊ का के लेण देण खराब है जो आपणे कागज ले लिए? अर स्याणा, ताऊ तै पैसे दे दो। तेरा बाप लागै यो, पैसे दे दूं? दिमाग दुमाग चाल गया के तेरा? आपनै बेरा, प्लाट बणा जब ताऊ नै संभाला था सारा। तो फिर क्या हो गया, रुपये ना लिए? मन्नै बेरा संभाला था। ए बेटी, जिसा काम करे उसे रुपये दिए हैं। तो रुपये तो लिए थे, पर घर की तरियां काम करवाया है? उल्टा हाथ का मारूं मुंह पर, फालतू बोलेगी तो। अक्षय, देख, लुगाई कै मार दिया, भीत कै मार दिया, बरोबर होया करै। अर लुगाई घर की लक्ष्मी होया, न्यू नहीं बोल्या करते। सुण मेरी बात। अर कोई ना बेटी, मैं देण लाग रहा ना, सबूत बिना कौन रुपये देवै है? भाई, तेरा मानना भी सही है। यो बापू बेटी वाला किते और व्यवहार चलाइए। अरे जेठ बाप समान तो है। अरे छोड़ इन बातां नै, इसमें अपणा गुट्ठा लगा, ठीक सै, और शाम नै आ जाइए, रुपये मिल जाएंगे। ठीक सै भाई, शाम नै आ जांगा, और वो लिए ये पैड पूड, इस पर गुट्ठे भी लगा देंगे। और एक आधा और कुहाणी हो तो इस पर कहवा दियो, सरपंच कन कहता हूँ, सरपंच कन कहवा दूंगा। सरपंच के करेगा जब कागज हाथ में आ रहे हैं? साइन दुख देगा कर, टाइम दे दूंगा, कै साल का चाहिए? हाँ भाई, टाइम भी लिखेगा इसमें? हाँ लिखूंगा, टाइम तो एक दिन ऊपर हो गया ना, तो जब तू कागज ले आणा जाणै है तो इस बात नै जाणता होगा, वो घर मेरा हो जाएगा। हाँ भाई, पर मैं न्यू कहूँ था, अरे टाइम तो ना ले, तेरे आगै हाथ जोड़ूं, होंदे जांगे रे, मैं देंदा। क्यों भाई, तेरे पीछे ले जाऊंगा मैं? अरे तेरे बरगे आदमी मेरा की करा करे? रुपया लिया, बरत्या, बाद में ना गोली खा के मर जाए किते। म्हारे बरगे हांडे जाओ पीछे। इतने कायर थोड़ी हैं, कर्जा लेकर गोली खा के मर जावांगे। ना, ना। इतना बड़ा मर्द भी ना है। भाई, समझे? ठीक सै, लिख लिए तू, टाइम लिख लिए, उतने टाइम में तेरे पैसे दे दूंगा। ठीक सै। ठीक सै, शाम नै आ जाइए, करके अपणा ठीक सै। दस्तक दस्तक अपणे लीजिए। तेरी बहुत जुबान चालै है। इतने कट्टर दिल भी ना होया करै। घणी मेर नहीं आवै तन्नै, कट्टर दिल ना होया करै। मेर तो सही आवै है, घर जिसा आदमी है अपणा यो। और है घर जिसा, जै न्यू दया करता ना, यो ढूंढ ना बनता, ये प्लाट ना लिए जाते। ठीक सै। ऊपर आले तै डर ले। के बात, उसनै बेरा कोनी ऊपर आले नै? इज्जत का कमा रहा हूँ, खोसता तो कोनी किसे का। अगले रुपये दूंगा तो रुपये नहीं दूंगा के? 7 लाख रुपये पेड़ कै लागे हैं? इज्जत सै। तो ताऊ के रुपये कित ना मरै? तन्नै ज्ञान सै, कित ना मरै, घणा ए भरोसा हो रहा है किमे। 7000 की गुदड़ी कोनी अगले की, 7 लाख दे देगा वो। ये तो बड़ा काम करवा लिया था मन्नै। मेरे कन के देखै है, भीतर नै ले। बेरा नहीं भी। देखो तो रामफल की बहू बरगी। ए, सुमन। जीजी, राम राम। राम राम, राम राम। हाँ, ठीक है? हाँ, ठीक हूँ जीजी। आए, मैं तो तन्नै एक बात कहूँ थी, कई दिन हो गए मन में ले फिरूं। बेबे, मन में क्यों रख, बता। बताऊं तो के, मैं न्यू कहूँ थी, देख तू इतनी सही है, तन्नै भाज के राम राम करी। हाँ, अरे फिर मेरे तै बड्डी ना तू। हाँ, बड्डी हूँ, हाँ, बड्डी छोटे का फर्क समझ्या ना। अरे अक्षय भी कुल मिला के ठीक है म्हारे खातर, टेम पे भी पीसे दे दिए, हैं, काम करा, हाँ, बाजे बाजे काम कराई के भी कोन देंदे। अर औलाद देख थारे के निकम्मी जाम री है, बुरा तो मान ना जाइए बेबे। बुरा के मानूंगी, के हो गया, बात बता मन्नै। अरे बात तो के है, न्यू है, पहली बात दूर जावे। अरे बात तो होई नै घणे दिन होगे, फिर घरां मैं कोनी आई, किते तू मन्नै मिली कोनी, अर मन में ले फिरी गई बेबे। थारे यो तेरे छोरा का के नाम है, नाम भूल जाऊं मैं। अंकुश। हाँ, अंकुश। अर मेरे लिए खुशी कोनी है? हाँ। बेबे, मेरी खुशी है सही, हमने इसे संस्कार कोन दिए। अर ऊं तो ले संस्कार तो हमें तो के माड़े दे हो। हाय, मन्नै भी संस्कार अपणे तो अच्छे दे रखे हैं। हाँ, फिर बेबे छोरा अच्छे संस्कार सीखे कोनी। हैं, गाम की भाण बेटियां नै भाण बेटी समझदा कोनी। मैं तो न्यू कहूँ बेबे। भाण बेटी तो सबकी बराबर होणी चाहिए। होणी चाहिए ना। तेरे छोरे नै बेबे इसी गलत हरकत करी मेरी छोरी गेले। हम तो मन में ही दबा ली। के कहे तू? एक, मैं के झूठ कहूँ अर आपकी छोरी की के कोई उड़ाया करे है? हैं? मैं झूठ कोनी कहंदी। अरे मेरी छोरी है ना, न्यू रोंदी फिरी घणे दिन। मन्नै मसां ए समझाई, छोरी का दिल हालण नै हो गया। हैं? इतनी बड्डी बात हुई अर मन्नै ना तेरे जेठ तै बताया। बेबे, तू चिंता मत करे, अर उसने तो कमीने ने मैं बताऊंगी। ए बेबे, इब तो हो ली जा ली, मैं न्यू कहूँ घणा तो। क्यों हो ली जा ली? तेरी छोरी और मेरी छोरी अलग अलग है। तू समझे है, उसने कोनी समझी। मेरा एक छोरा तो इसका मतलब यो थोड़ी ना वो किसी की भाण बेटी ने छेड़ेगा। हाँ, मैं तो न्यू कहूँ, उसने भाण समझणी, अर थारा अर म्हारा देखे। समझणी के है, लागे ही भाण उसकी। कदे तै आण जाण है थारा, हम काम करां हां, थामने काम आले की जरूरत हो तो पहले हमने पूछो, नहीं और ने बुलाओ, हमने टेम ना हो तो। अरे बेबे, तेरे छोरा ने देखी अकल कोनी, मेरा तो बेबे बहुत जी दुख पाया। फिर मैं हाय कहूंगी तो किसकी कहूंगी? न्यू कह देंगे, मेरे छोरे ने तो। न्यू कह देंगे, इन्ने के तो खावें अर इन्ने ने गुर्रावें, लोगां की तो मुंह जितनी बात बेबे। बेबे, तू के झूठ बोलेगी? ना, झूठ कोनी बोलूं बेबे, चाहे मेरी नाड़ कट जाए ना, मैं झूठ जद भी कोनी बोलूं। अर क्यों बोलूंगी मैं, हैं? ना तो तेरा छोरा माड़ा लागदा, ना मेरी छोरी। फिर जो सी हरकत हुई ना, वा बताऊं बेबे, आगे तै नहीं हो इसे काम, संभाल कर राखिए। बेबे, मेरे पे भरोसा रख, आगे तै ना हो। और मैं उसके पापा तै भी बात करूंगी और उसने तो मैं बताऊंगी आज। माणसां ने तो क्यां ने बतावे, न्यू है, माणसां में बात गई बेबे, सिर फूट जा करे। मन्ने अर मेरी बेटी ने तो दबा के रख ली। हैं? Our new कहूँ किमे नी, मैं तो भूल गई थी, अर तेरा आगे बता दिया, इब तू आगे जिक्रा ना करिए, ठीक है? कोई ना, मैं समझाऊंगी अपने ने। हाँ। ठीक सै बेबे। ठीक बेबे। बेरा ना भगवान ने भी के मंजूर सै, म्हारे तो चौगरदे के रास्ते बंद कर दिए। कित जा रही थी? मैं तो जा रही थी, तू जड़ै गया था, उड़ै किमे बण्या के? तू तो न्यूए भूंडा मुंह कर रही थी। हाँ, सुथरा हो भी कोन्या, हो भी कित तै गा, इतने रुपये कौन देगा बिना गारंटी के? इसा के चाला हो गया, देखिए, सही है कही है किसी ने, गरीबां के तो कोई लोग कोनी लागदा, कोई साथ कोनी देंदा। आज के दिन कोई किसी पे विश्वास ना करता। इब जित भी जाओ ना, न्यू कहूँ, भाई इतने रुपये कित तै देगा, दिहाड़ी मजदूरी करणी आदमी, अर जै किमे गहणे धरण नै सै तो बोल, इब गहणे भी वो चीज धरे हैं, रुपये देंगे 5 लाख और चीज होनी चाहिए 10 लाख की, जद 5 लाख रुपये देंगे। टेम तो कोनी रहा यार, अक्षय का तो इसा स्वभाव है, वो तो न्यू कह देगा, बासण बाहर काढो। एक बात बता, जिद्दे कह दी थी अगले ने, अब हाँ। जब तारीख दी है ना, उस पर रुपये नहीं मिले ना, तो घर मेरा इनका तो रूल पहली भी न्यूए थे स्याणा, अर इब भी न्यूए है, वो तो घणा बेकार है। बस। के करां? हम तो बेकार भी नहीं कह सकते, क्योंकि म्हारा तो आंट में काम आ रहा है। उसके आगे क्यां ने कहूँ थी, फिर वो ही अपनी मजबूरी समझे कोनी भाई, दे भाई थोड़े बहुत दिन का टेम और दे दूं भाई ने। चल देखी जागी, के बनेगी, के ना बनेगी। है, चिंता हुई रहा। एक तो दिन की भूख, रात की नींद उड़ रही है मेरी तो। किसी ने लखी। भाई, अक्षय भाई। हाँ भाई। देख, मैं न्यू कहूँ था भाई, तेरे पास अरे, रुक, अरे भाई, रुक जाए बरे। भाई, हमने बस एक दो महीने का टेम और दे दे, किते न किते तो जुगाड़ कर लेंगे। बात तो सुन ले एक बार। भाई, सुन ली मन्ने, बेरा है, तू आए बात तो कहेगा। हाँ। घर खाली कर दो। अरे, कई जगह जा रहे हैं। छोरी कंवारी बैठी है, हैं? और छोरी आ जाएगी, उसके पीले हाथ भी करने हैं। बेटी ब्याह राखी होती ना, तो हम घर भी छोड़ देंदे। और अक्षय कित जावांगे न्यू? भाई, तू तो फिर भी काम का है, देख, इतनी रहम तो कर सका है ना। अरे तो सुन तो, मेरी बात सुन, मैं क्या कहना चाहूँ। भाई, तू क्या कहना चाहवे है? तेरा तो बेरा है, हाँ। हैं? म्हारे तो समझो, इसा किमे भी कोनी। भाई। छोरी, आ जा एक बार। किसकी छोरी? किसकी छोरी आ गई? थारी खुशी। म्हारी खुशी? हाँ। के हो गया? ठीक भी तो है। खुशी। पहला पन्ना की खबर आ रही है, न्यू बेरा है। के? या छोरी पास होगी। हाँ। जो पेपर दे रखा था ना यूपीएससी का। हाँ। अच्छा, अच्छा। वो सब पास होगी। हाय बेटी, तू पुलिस अफसर बन गई के? बाबू, मैंने कही थी ना, एक दिन मैं आपका नाम रोशन करूंगी। मैं तो उड़े पहुंचा, और तो लेके आया उसने। अरे, हाय। तो तन्ने किस तरह बेरा लगा? हमने ना बेरा लगा। मारी। अच्छा। अपन तो अखबार छोरी तो बात करी मैंने, बोली फोन बंद हो गया था। मैं तो सोची घर ने जाके खुशखबरी दूंगी। चलो, ले भाई, भगवान का लाख लाख शुक्र सै। हाँ, पहली तो अरे भाई, जैसे मैंने खबर देखी ना, हाँ। उसे टाइम दिमाग पलट गया। अमित, बेबे देख, वो पुलिस अफसर बन गई। बाबू, मैं भी यही बताने खातर आया हूँ। और मेरे यार दोस्त जिक्रा कर रहे थे, उन्होंने अखबार पढ़ा था। ए, बेवकूफो, सुन लो, सारे तो पहले तो धन्यवाद इसका करो, इसने पीसे दिए तो आज। भाई, देख, देख, तू अक्षय पीसे नहीं देता ना। या सारी छोरी की मेहनत है, मेरा किमे कोनी इसमें। हाँ रे। ठीक है, और तन्ने करया जो करया है, अरे मेरे वर्गा गंदा आदमी, तेरे ठोकर मारता रहा, रुपया तो कह दिया, जीणा हराम कर दिया तेरा। और वाह बादशाह, तन्ने तो बराबर में जमीन धर दी, एक बार वो अपने बाले बुले थे वे धर दिए। मैं तो मूर्ख आदमी था, मेरे तो समझ में आई ए कोनी। जब या खबर पढ़ी है ना, जब दिमाग में आई है। एक वो देख, दिहाड़ी मजदूरी करके, लोगां का हाथ जोड़ जोड़ के अपनी छोरी कामयाब कर दी। अब मेरे पास सब किमे होंदे होंदे भी मेरा छोरा न्यूए हांडै है। भाई, सेवा तो, बस, हाँ। हिम्मत का राम हिमाती हो है। हाँ। और भाई हिम्मत तमने दी है और राम ने थारे में, मैं बढ़ के मेरा काम संवारा है। तेरी हिम्मत तोड़ी। वो कहा करे, जिसने कामयाब होणा है ना, वो कामयाब होया करे। तेरे दिमाग में एक बात ठाण रखी थी तने, छोरी कामयाब करणी है, इसने या ठाण ली थी कि मन्ने पढ़ लिख के कामयाब होणा बस। बस भाई, ये आयो है मन। तन्ने भी बेरा है के अपणा गाम का नाम इस छोरी का नाम तै जाणा जाएगा। सही कहा है भाई, जो बालक कामयाब हो जाएगा तो गाम गुआंढ में उस गाम का नाम तो होएगा। छोटा मोटा पद कोनी भाई, ठीक है, दुनिया लागे नौकरी, लेकिन ये तो छटके लागे स्टेटां में। अच्छा रहा, चलो, या भी बहुत बड़ी बात हुई है। अरे भाई, कोई बात कोनी, देख मैं बताऊं, वा ए बात सै, ये बात कहंदा भी अच्छा को लागू, जिस टाइम कह नी थी उस टाइम कह नी पाया, लेकिन आज मैं फेर कहूँ भाई, मेरे पर तो गलती होगी, गलती सुधारण का एक ए मौका है। इब तेरे पर जब रुपये दिए जाने, जब दे दिए भाई। ना अक्षय, जो टेम भाई सै, उस खातर एक दो महीने और भाई तै हाथ जोड़ के मांगू। ना भाई, कर दूंगा कितना। हाथ ना जोड़, शर्मिंदा ना करे तू मन्ने। देख, भाई बात से मैं पहले शर्मिंदा हो रहा हूँ कि और ना करे। चलो भाई, सारे भाण भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो हमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई देखो, हिम्मत का राम हिमाती हो, या साची बात है। और गरीब के बालक भी पढ़ लिख के कामयाब हो सके हैं, क्योंकि उनने हौसला मिलता रहे तो। और मेहनत करेगा तो भाई उसकी हार कदे ना, मेहनत कदे पाणी नहीं जाया करती, मेहनत एक दिन जरूर फल जाया करे और उसका फल बढ़िया होया करे, वो तो हमने देख लिया। तो या एक कहाणी कोनी, या रियल में भी बन भी सके और बने भी हैं। बाकी अक्षय बताओगा थोड़ी बहुत। बस मैं के बताना, धन्यवाद, जय हिंद। हाँ। तो भाई, तमने किसी लागी स्टोरी कमेंट कर दो और वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।